देखी भैया, आज पूरा दुनिया के लोगवा कोरोना के महामारी से मर रहल बा। ना जाने के कब का हो जाए। रउआ लोगन से हाथ जोड़ के विनती बा, अपने अपने घर में रहें और सुरक्षित रहें। बर्बाद कई घर कैले हो, बाटे गाड़ी बन के रोबैले हो। बर्बाद कई घर कैले हो, बाटे गाड़ी बन के रोबैले हो। कितना सुहागन कैसे नूर उछड़ले, मुश्किल कोरोना जेल बाट कैले मचवले कहर बा। दिशवा के लागल हमरा के करी नजर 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 बा। लाश खातिर बतावे लोगवा, आइले ऐसन रोगवा नया बता समाज हो। फिर भइल बाटे विज्ञानमा, डॉक्टरी के ज्ञानमा जतावे सबे बहज हो। नहीं अकसी जहाँ न मिलत बा, एम्बुलेंस पैसा पे हिलत बा। तबाही घर घर बा। देशवा के लागल हमरा के करी नजर बा। देशवा के लागल हमरा के करी नजर बा। केहू न गरीबन के सहारा, पैसा के खेले सारा। ले जनवा हो लौकता लाश जैसे चेतन भरल हॉस्पिटल जरत समसनवा